लड़कवा के धन तो लड़का से अरे लड़का से लड़की बदल देली रे मिथिलावा लड़का से लड़की बदल देली रे मिथिलावा लड़का से लड़की विधि के विधान ना मेटेला जोग माया के हाँ क्या रोतरी कृष्ण जी सुत गईले आ जोग माया के नंद बाबा गोदी में उठावता रे देखी ना बबुनी गोदी में उठावता रे देखी ना बबुनी अरे बेटा से बेटी बदल देली बेटा से बेटी घर के मलिकार विजय बाबा जेकर नाम विजय बाबा बा बेटा से बेटी बदल लेली रे आहा कृष्ण भगवान और महिमा अपार बा हमरा बाबा के दिन दुना रात चौगुना बढ़ोतरी हो कोई परिवार हंसो खेलो और रुदल राजन बेला जब बाड़े तबले हम बाबा के सेवा करब चाहे जे भी आवे हम जरूर आए। अब का बहिले महाराज का भाई बाबा की यहाँ करिश्मा हो गए। अब देखो तारी के देखो तारी माई आ गोदी में उठवली तारी माई आ गोदी में उठवली नंद बाबा के घर है देखिए यह कहल जाला जंगल में मगल बेटी भी दूसरा जगह आई लोग चिल्लाए के हाँ धन बानी ए बीजे बाबा धन बारी माई गोदी में उठवली गोदी में उठवली ए महाराज विजय बाबा अरे बेटा से बेटी बदल बेटा से बेटी बदल देली रे